ವಂಶಿಕ ಮತ್ತು ವೃತ್ತಿಕ ಎನ್ನುವಂಥ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಅವರು ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಪ್ರಾರಂಭದ ಕೆಲವು ಶ್ಲೋಕಗಳನ್ನು ಕಂಠಪಾಠವಾಗಿ ನಿಮ್ಮ ಎದುರು ಹೇಳ್ತೇವೆ. ನಾವು ತರಗತಿಯಲ್ಲಿ ಇದನ್ನು ಕಲಿಸುವ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೂ. ಅದರಲ್ಲಿ ತಕ್ಕ ಮಟ್ಟಿಗೆ ಪಳಗಿದೆ ಇರುವರು ಅವಳಿ ಜವಳಿ ಮಕ್ಕಳು ಬಹಳ ಮುದ್ದಿನ ಮಕ್ಕಳು, ಬಹಳ ಚುರುಕಿನ ಮಕ್ಕಳು. ಅವರೀಗ ಭಗವದ್ಗೀತೆ ಕಂಠಪಾಠ ಹೇಳ್ತಾರೆ. ದಯವಿಟ್ಟು ಎಲ್ಲರೂ ಕೈ ಜೋಡಿಸಿ. व्यासेन प्रतितां पुराणमुनिना मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणी भगवती अष्टादशाध्यायिनी अम्ब त्वामनुसन्ददामि भगवद्गीते भवद्वेषिणी नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे उल्लारविन्दायतपत्रनेत्र येन स्वयं भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयप्रदीपः प्रपन्नपारिजाताय स्तोत्रवैत्रैकपाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः। सर्वोपनिषदो गावो गोपालनन्दनः पार्थो वर्षसुधीर्भोक्ता दुर्गं गीतामृतं महत् वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु ग्रीष्मद्रोणातटा जयद्रपतललां कान्दारनीलोत्पला शल्यद्राहवती प्रपेणवहनी कनेलवेलापुला अश्वत्थामविकर्णकोरमकरा दुर्योधनावर्तिनी स्तोतेना खलु पाण्डवैर्गणनदी कैवर्तकः केशवः ताराचर्यवच सरोजममलं गीतार्थबन्धोत्कटं नानाज्ञानककेसरं हरिकथा संहोदनाबोधितम्